अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं। कराची खां रिपोर्ट करे रहियो आहे मोहम्मद सालम डायरी। गडा में जश्न आज़ादी ज़ोर शोर सां मल्हायो वियो। मेघवाड़ मज़दूर कमेटी पारां नए कराची 7 नंबर खां गडा प्रेस क्लब ताईं आलीशान रैली कढी वई। रैली में शरीक नौजवान पाकिस्तानी झंडे जो लिबास पाए पाकिस्तानी गीतनि ते रक़्स कंदा रहिया। इन मौक़े ते रैली में शरीक थींदड़ अॻवान साईं अमीर, कमाल साजन, तेजाराम जयराम, मास्टर तेजाराम, संतोष कुमार, रूपो साजन, पप्पू, प्रीतम, शंकर, रायचंद, टीकमदास ऐं ॿियनि पाकिस्तानी क़ौम के यूम आज़ादी जूं मुबारकूं ॾींदे चयो आहे त पाकिस्तान जे बानी कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना ज़ोर ॾिनो त पाकिस्तान खे फ़िलाई रियासत बणाइणो आहे, जंहिंजे लाइ असांखे बराबरी, मज़हबी रवादारी, इंसाफ़ लाइ पुरअमन माहौल पैदा करण जी ज़रूरत आहे। जेतोणीकि मुल्क के केतिरा ई चैलेंज दरपेश आहिनि, पर इंशाअल्लाह कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जे रहनुमाई असूलनि ते पाबंदी सां हलंदासीं त पाकिस्तान जो मुस्तक़बिल रोशन थी सघे थो। असांजे मुल्क लाइ केतिरनि सियासी हीरोज़, पाक फ़ौज जे जवाननि मुल्की सरहदनि खे मज़बूत बणाइण ऐं नए क़ानून जी बालादस्ती लाइ ॾिनल लाज़वाल क़ुर्बानियूं ज़रूरु रंग लाहींदियूं। अॼु बि असां सभिनी जे महिनत, ख़्वाहिश ऐं जदोजहद इन लाइ हुजणु घुरिजे त पाकिस्तान जे आइन जो तहफ़ुज़ करियूं। रियासत जी ज़िमेदारी आहे त हर शहरी खे तहफ़ुज़ फ़राहम करे। इन पाक सरज़मीन ॾांहुं जंहिं बि दुश्मन मेरी अख सां ॾिठो त पाकिस्तान जो अवाम ऐं पाक फ़ौज उन्हनि जूं अखियूं कढी छॾींदो। पाकिस्तान जिंदाबाद। ऐं पोइ उन सां पोइ सभ खां पहिरीं त हीअ मेघवाड़ मज़दूर इताद जेको हिननि जो आहे, ऐं हिन जे बारे में चवंदुसि त हिननि जी वॾी जदोजहद आहे। ऐं आउं त हीअ पहिरीं दफ़ा हिननि जी में शामिलु थियो आहियां, पर हीअ चवनि था त बकुल हिननि जे त हर साल कंदा आहिनि। ऐं हिननि खे जस ॾियां थो। तमामु ई वॾो हिकिड़ो कमु आहे, वॾी हिकिड़ी जदोजहद आहे। हिन में साईं जयराम साहिब जा आहिनि, जंहिं असांखे दावत ॾिनी, असां हुननि जा बि शुक्रवार वांगुरु ख़ुशी लॻे थी। ऐं ॾाढो हिननि खे छोकिरनि खे इंजॉय कयो आहे, ऐं वॾियूं डांसूं करे हिते आया ऐं त्योहार मल्हायो। ऐं हिननि खे जस ॾियां थो। हिननि जी वॾी वॾी महिरबानी जेको हिननि इहो कयो आहे, ऐं अहिड़ा मेड़ाका कंदा रहनि। ऐं आउं हिते रिक्वेस्ट बि कंदुसि त प्रेस क्लब वारनि जा आउं इंतिहाई शुक्र अदा कंदुसि, छो जो हिननि असांखे वॾी सपोर्ट ॾिनी आहे। असांखे पहिरीं बि हुते प्रेस क्लब ते बि वॾी सपोर्ट ॾिनी। अॼु बि हिननि जो वॾो हिकिड़ो किरदारु आहे, हिन में वॾो किरदारु आहे। त हीअ बि जस लहनि था। हिननि जी बि वॾियूं वॾियूं महिरबानियूं बार बार यादि करनि था। ऐं अक़लियत बिरादरी जा जेको अॼु हिननि कयो, हिननि खे वॾी सपोर्ट कई आहे। ऐं हिननि ते बि गड्डा वारनि जा वॾा वॾा शुक्रिया अदा कंदो त हक़ ऐं सच जो बिल्कुलु बाक़ाइदा साथ इहो ॾियनि था। मूं तकरीर हुते बि कई हुई, प्रेस क्लब जे अॻियां बि इहो ई सहाफ़ियुनि खे रिक्वेस्ट कई आहे त तव्हां होॾां अची ॾिसो, गड्डा वारनि खे होॾां ॾिसो त हुते केतिरी प्रॉब्लम आहे। हुन में हू आवाज़ु खणनि पिया, तव्हां हिननि जी आवाज़ु उथारियो। पर अफ़सोस हुननि जे हवाले सां थोरो आवाज़ु न कयो, पर गड्डा वारनि जा वॾी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच। ऐं वॾे जज़्बे खां मल्हाईंदा आहियूं। काफ़ी असांजा दोस्तनि जेको हर साल असांखे साथ ॾियनि था। ॿियो त मां गड्डा प्रेस क्लब जो थोरातो आहियां, जेको असांखे हर साल इहा कवरेज ॾियनि था। ऐं महिरबानी, पाकिस्तान जिंदाबाद। 14 अगस्त जेको आहे हर इंसान जो हक़ आहे, ख़ुशी आहे, इन मल्हाइणु खपे, ज़रूरी आहे। ऐं जेको पाकिस्तान सभिनी जो हक़ आहे। ऐं मज़दूर इताद जेको असां आहियूं, जेको असांजो हक़ आहे, असां हिन में जेको आहे वधि में वधि शरीक हीअ असां अॼु कई आहे, हिन खां अॻिते बि कंदासीं। ऐं वधि में वधि दोस्तनि खे असां गुज़ारिश कयूं था त वधि में वधि गॾु थियनि ऐं यकजी जो इज़हार कनि। ऐं सभई गॾिजी दोस्त जेको आहे वधि खां वधीक शरीक थियनि।